बहुत सुंदर धुआं करे लई है और नगद भी साइड में। हल हल हाँ कवि बाबू अगर रौरे बनाली सनाली तो सब कलाकार के ले के स्टेज बटे आवे कर कृपा करबे, काहे कि गोपिन जी हिया व्याकुल हैं रीझ में और कृष्णा जी सुतल हैं सीट में, तो अच्छा बात नहीं है। कवि बाबू सुहाना बाबू मैया के ले के चलाओ बाबा और डांसर मन जे यहाँ हैं और हिने सुमन गुप्ता के भी लेके आन, अनिल मुंडा के भी लेके आओ बाबू यथाशीघ्र मंच में। और कम से कम बिहान बिहान कर बेरा है, रास लागे चाहिए है नहीं? एक बार जोरदार ताली बाजे चाहिए। क्या बात है लवली ऑडियंस, बहुत सुंदर बिहान बिहान कर बेरा रोरे मन जागल है, टुकुर टुकुर देखो थी माई छुआ, बड़ा सुंदर प्रोग्राम चले लही है। राजेश बाबू करी दुआ है, हर साल कहे ना कि हम प्रोग्राम करवाबे करब, जब पब्लिक सिटी आहे तो हमरे के पाछे हटना नहीं है। चलो बहुत सुंदर बात। ভালো আছে, ভালো আছে। हेलो Thank ।